ईरान टीवी न्यूज़ में भलीकार मां हां मुबशर सोली आऊं आहियां पेरिया गुल सबका पेरी नज़र हेडलाइंस ते। इसराइल जो ईरान ते हमलो गादी वारे शहर तेहरान में 3 ज़ोरदार धमाका। हंगामी हालतूं इसराइली हुकूमत पारां पंहिंजे शहरनि खे पनाह गाहुनि ऐं महफ़ूज़ हंधनि ते मुंतक़िल करण जूं हिदायतूं। इसराइल में सायरन वॼाया विया। इसराइल जे दिफ़ा वारे वज़ीर चयो आहे त ईरान खां ख़तरो आहे, उन करे अॻुवाट हमला शुरू करे छॾिया आहिनि। हमला महदूद पैमाने ते कया विया आहिनि। अफगान तालिबान खिलाफ ऑपरेशन गज़ब-उल हक़ जारी। पाक फौज किला सैफुल्ला सेक्टर में आला जरगा पोस्ट तबाह करे छॾी। सिक्योरिटी ज़रियनि मूजिब पाक फौज जे बरवक़्त कार्रवाई सबब किला सैफुल्ला मां दख़ल अंदाज़ी जी कोशिश नाकाम बणाई वई। कार्रवाई में केतिरा ई दहशतगर्द पार्सी विया। पाक फौज अफगान तालिबान जे केतिरनि ई पोस्टनि खे तबाह करे दुश्मन खे भॼण ते मजबूर कयो। वफ़ाक़ी वज़ीर इत्तलात अता तारड़ ऑपरेशन गज़ब-उल हक़ जा तफ़सील जारी करे छॾिया। अफगान तालिबान खिलाफ पाक फौज जी जवाबी कार्रवाई में अफगानिस्तान में 33 हंधनि खे असराइती तौर ते निशानो बणायो वियो। 361 तालिबान मारिजी विया। 500 खां वधीक ज़ख़्मी थिया। 104 अफगान तालिबान चेक पोस्टूं मुकमल तौर ते तबाह कयूं वयूं। 22 चेक पोस्टनि ते पाक फौज पारां कब्ज़ो कयो। 37 हंधनि खे हवाई हमलनि सां निशानो बणायो वियो। अफगान फोर्सिस जूं 163 टैंकूं ऐं बख्तरबंद गाॾियूं तबाह कयूं वयूं। अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप चयो आहे त पाकिस्तान अफगानिस्तान खिलाफ कार्रवाई करे बिल्कुल ठीक करे रहियो आहे। साफ़ी पारां पाकिस्तान ऐं अफगानिस्तान जंग में मुदाख़लत करण वारे सवाल ते ट्रंप चयो त बिल्कुल आऊं मुदाख़लत कयां हां, पर मुंहिंजा पाकिस्तान सां तमामु बहितरीन लाॻापा आहिनि। पाकिस्तान जो वज़ीर आज़म ऐं आर्मी चीफ ॿई अज़ीम शख़्सियतूं आहिनि, जिन जी मां तमामु घणी इज़त कंदो आहियां। पाकिस्तान बहितर नमूने अॻियां वधी रहियो आहे। पाकिस्तान अफगानिस्तान सां जेको कुझु करे पियो उहो बिल्कुल सही आहे। अफगानिस्तान जे वज़ीर ख़ारजा जो सऊदी जे वज़ीर ख़ारजा सां राब्तो। सऊदी वज़ीर ख़ारजा मुताबिक़ ॿिन्ही मुल्कनि में हिते अंदरि ताज़ी चिकतार घटाइण बाबति ख़्यालनि जी ॾे वठि कई वई। सऊदी वज़ीर ख़ारजा जुमे वारे ॾींहुं पाकिस्तानी पहिरीं वज़ीर इसाक डार सां पिणु टेलीफोन ते ॻाल्हि ॿोल कई हुई। नेब पारां मुल्की तारीख़ में सभ खां वॾो ऑपरेशन 350 एकड़ ज़मीन वापसि कराई वरिती। नेब बोर्ड ऑफ रेवेन्यू जे सहकार सां क्लिफ्टन ब्लॉक 1 ऐं 2 में कार्रवाई। ऑपरेशन में नेब पारां 423 अरब रुपयनि खां वधीक मालियत जी 350 एकड़ ज़मीन हथ। नेब हथ कयल ज़मीन सिंध हुकूमत जे हवाले करे छॾी।